Presented by DNS Entertainment. Presented by Barkabu के लौड़ा Entertainment present by Jodhpur Bhittha. प्रणाम, नमस्कार। हम बिल्लू टॉप 10, यहाँ सबके चैनल में स्वागत करे छी। चलू, आइ हम एक नया धमाकेदार कॉमेडी वीडियो लए के आयल छियै। तोरा आर के वीडियो पसंद हेतौ तऽ लाइक जरूर ठोक दियो। तऽ चलो, हम बिना इन्ने उन्ने उंगली करल वीडियो के स्टार्ट करे छियो। की हो बंसी भैया, की भेलो हो? चिन्ता से देह गलै छै। कथी ले चिंता से देह गलै छौ? की भेलो? बरतुहार आर भंगैठ गेलो की हो? अच्छा, तऽ कोई बात नहीं छै, तोरा बकरी से बियाह कराय देबो। की हो बंसी भैया, कोनो छौरी मौगी के चक्कर में तऽ नहीं न पड़ल छो हो? बुझै नै छी दुख हमारा कोनो हम जबूरी। हो तोरी भला के, तू चुतिये वाला बात बोलै छो। के कहलका तोर मजबूरी हमे नहीं समझै छियै? ले जो मजनुआ हे रे, जल्दी भगाई के। हे गे छौरी, तोर दिमाग खराब छौ? तोरा ले आनबो, तोर गांव के लोग कहतो कि उ छौरी बिल्लू के संग में उड़ैर गेलै, बुझली? ले जो मजनुआ हे रे, जल्दी भगाई के। अच्छा चल, भगा के ले जेबो तऽ ठोकल देबी न तोगे। नहीं त जाना दई देबो हसरी लगाई के। हे गे छौरी, जान कतिल देबी? ओकरा से बढ़िया बिल्लू के दिन में 3 बार ठोकल दिया, तब तोरा भगा के ले जेतो। ले जो मजनुआ हे रे, जल्दी भगाई के। हे गे छौरी, हमे नहीं ले जेबो भगा के। बंसी भैया के कहै छियो, ले जेतो और तोरा ऐसन चोखा माल के खूब पेल पेल के गर्मी झाड़ देतो। घर में हमरा शादी के बात चलै छै। ओ तोहर शादी के बात चलै छौ तोरा घर में, यहाँ तो परेशान छी ना? अच्छा, कोई बात नहीं छै, तोहर बंसीए भाई से शादी होतो आ जो तोरा दोनों के बीच में कोई एतो ने, ओकरा चुत्तर पर कोदार हमे चला देबो, बुझली? ओ बंसी भैया, तोहर माल के शादी सेट हो रहल छौ, तोरा पता छौ? पता चलल छै हमर रोशनी गई, चिन्ता से देह गलै छै। सुनली गे माल, कते प्यार करे छौ तोरा से बंसी भैया। और कौन चीज होय छौ, वो बता दो बंसी बा। चलि गेल।